जगदंबा माता। वा, वा। बंजारारो कुळदैवत सेवालाल बापू। हा। येनेना नमन करतानी। हा। तांडे तांडेती आये गणगोत इष्टमित्र। हा। तांडेर नायक कारभारी आसामी 16 भाई सगासेण। आपणेना जमेर कल्पना सेनज मालम छ। ये तांडे माईती देवकाबाई नंदू जाधव, ये याडीने जायना आज 13 दन वेगे। तो देखो, जत जन्म छ वत मृत्यू अटळ छ। अच्छा, अच्छा। मृत्यू ही केनी चुको कोनी। कोनी चुको। करतानी। काय? ओ याडीना आत्माना शांती मळी चाय। हा। ओना हाच जागा मळी चाय। मळी चाय। करतानी रात्रभर नामदान वेगो। वा, वा। अब काही क्षणी माई अन्नदान वेवाळो छ। वा, वा, वा। तो याडीना। हा। आज जागा मळ। हाव। ई ईश्वर चरणी प्रार्थना करतानी। वा, वा। चालू कार्यक्रम सुरुवात करेर छ। वा, वा। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे माता की जय। याडी नमन करना के। हा। ओ गणराज गणपतीन केर छ। वा रे। हे गणराज गणपती। आओ। तिन्ही तळे तार हातेम सत्ता छ। तार हातेम सत्ता छ। तू बुद्धिरो दाता छे। वा रे वा। करतानी जो हमारो छोटो मोटो मंडळ छ। हा, हा। ये मंडळेन यश देरो तारो काम छ। वा, वा, वा। करतानी तोन थोडकेम बलाना के। वा, वा, वा। अब ये याडीर जर आपण कहाणी के। हा। तो जे टाइमेन सेवालाल महाराजेर जयंती र। वा रे वा। ओ जयंती टाइमेन आता पोथी वाचन मा आयो तो। हा। तो तारासिंग भाऊ मन चा पेन बलायो। वा, वा, वा। बलायो तो याडी बाजे पर पडी वेरी ती। हा। मार सामा आंकी वगाडन देखी। वा, वा। वडगामेर महाराज छ कलागो। हा। म को हा याडी, तू ओळख लिदी मन, वडगामेर महाराज छू। वा, वा। हानू करन के पर। हा। चा ग्या पिलदे। वा, वा। हा, तो ये चालू भजने माई। हा। गोवर्धन भाऊ जाधव। छोरा। ओर छोरा नाम काई छ? हा। ओरो नानक्या बेटा याडीरो। वा, वा। एनेर समती 51 रुपया देणगी आई छ। धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन करतानी। सुरुवात। सुरुवात चालू छ। वा, वा, वा। तो पछ काई बात वेगी महाराज? काय? चा ग्या लेले पर। हाव। पछ मन काई कच? काय? माव कोनी पोती सांभाळे ना रे, सांभाळे ना। आहा। सेवा भाया मारी याडी पडी धरणी ना। धरणी ना। मारी याडी पडी धरणी ना। माव कोनी पोती सांभाळे ना रे, सांभाळे ना। सेवा मारी याडी पडी धरणी ना। अन तुकाराम चलो जारो पंढरपुरे। हा, हा। मी नाही वारी करे ना। हा, हा, हा। गावठी दाराम बसी ओंडरे ना। चालू भजने पर। हा। तारासिंग भाऊ जाधव। वा, वा। याडीरो मोटो बेटा। हा। एरे समती 51 रुपया। धन्यवाद। अन जो अतेरो भजन मंडळ छ। वा, ओरे समती। समती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन करतानी। सुरुवात। सुरुवात छ। वा, वा। तो तुकाराम झालो पंढरपुरेना। वा रे। आषाढ मिनारी वारी करेना। हा। तो रुक्मिणा एक दन विठ्ठलेन काई कच? काय कच बापू? हा, राजेश राठोड, एने समती सुद्धा 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद, सर। धन्यवाद। तो रुक्मिणा याडी काई कच? काय कच बापू? विठ्ठलेना। हा। महाराज, तमारो आवडतो भक्त कुणसो छ कलागो। वा रे वा। तोन देखेर छ काई कलागो। हा। हा कलागो, स्वामी मन देखेर छ। देखेर छ। विठोबा वाघ वेगो। हा। रुक्मिणा याडी गावडी। गावडी वेगी। वा, वा। अन जातानी एके रस्ता पर, पंढरपुरे रस्ता पर। हाव, गाराम फसगी। गावडी गाराम फसगी। हाव। विठोबा वाघ हानू बाजूती उभरेगो। वाघ हेताई टरकारी माररोच बाजूती। एवढी चारी वांडी दौंडी ठोक दिने। हाव। ये वाटेती केलागो, कोई जाव मत। जाव मत, दिंडी वाळेन केरे। वाघ छ केलागो। हा। पण ई तुकाराम महाराज दिंडी लेन चलवारो। हा, हा। तुकाराम महाराज काई मानेनी। मानो खोडो तळातळी जाव। मानो कोनी। हा। जरण जो बेटा केलागो, तार मोत जारी, हम काई करा। वा रे बाबू, वळख येती नी। चलेगो तुकाराम महाराज। चलेगो। गावडी गाताम फसरी। हाव, खोडो चढाल दो। वो गावडी साम जारो। हा। जना एवढी वाघ विठोबा डरकाळी फोडरो। वा रे। ए बापू केलागो, डरकाळी फोड मत। हा। मन केलागो मारी याडीन काढे द। गारे माईती मन बार काढे द बातेम को। अच्छा, मन खांदो तो बी चाले। चालच। वसोच हमारो तारासिंग भाऊ। हा। गोवर्धन भाऊ। हा। याडी गाराम फसरी ती। वा रे। याडीन गारा माईती काढे सारू। वा, वा, वा। महाराज। हाव। म आपणेन केलागो शेरे भार पोतीम आयेवाळो छेनी। कोनी। पोती केलागो आपणेन परकाळ सामने। हा। पण मारी याडी डबल मन मळेवाळ छे। छेनी। करा। हा। माऊ कोनी पोती सांभाळे, सांभाळे ना। मारी याडी पाडी धरणी ना। माऊ कोनी पोती सांभाळे ना, सांभाळे ना। मारी याडी पाडी धरणी ना। रोहिदास संभारेर सेवा देखना। वा रे वा। रोहिदास संभार याडी बापेर सेवा करतो तो। करतो तो बापू। ओर जोडा तयार करेर धंधो ना। हा। सेवा करतू करतू एक दन ओतेन पंढरपुरेर वारी चली जारी। चली जारी। वो वारकरी केरे, रोहिदास। हाव। हम पंढरपुरेन जारे छ केलागो, चाल हमार सोबत। वा भाई महाराज। केलागो बापू। हा। म जर पंढरपुरेन आयो। हाव तो घर कुण? याडी बापेर सेवाम अंतर पडछ। वा, वा, वा। तम जारे छो। हाव। तो केलागो मार कातळे रप्या ले जा। ले जा, ले जा। कातळे रप्या ले जाते बरोबर। हा। आंगे वाळो वो गंगा याडीन केरो। हाव। ए याडी केलागो, ई रोहिदासे रप्या देमेलो छ। हा। ई ल केलागो तू। ल लेणूच। हानू कन केतेच बरोबर। हाव। गंगा याडी माईती हात काढी। हाव रे। बेटा केलागो, मार रोहिदास बाळन बीर कंगन देद। हा। हानू कन केते बरोबर विचारेम पडगे वो। वा रे वा। आवडी केलागो ये रोहिदास बाळेर भक्ती। हा। कारण फक्त देवेन भाव चावछ। भाव चावछ। जरूर देव आवछ। आवछ, आवछ। अरे, आपणे माईच भगवान छ। वा, वा, छ। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। प्रेम हे कनच भगवान छ। वा रे वा। ये मातृदेवो भव, पितृदेवो भव। वा, वा। आचार्य देवो भव, अतिथी देवो भव। वा, वा, वा। कतीच जाणा केनी से आपणेच कन छ। आपणेच कन छ, पण जाणू लागछ। हा, जाणू लागछ। वा, वा। माऊ कोनी पोती सांभाळे, सांभाळे ना। याडी पाडी घराणी ना। मा भाया मारी याडी पाडी घराणी ना। कहाणी। ए, हा? हा, हा, हा। श्रावण बाळेरी देखो कहाणी। वा रे। सामळन लिदे तो आंखीमा आव पाणी। वा, वा, खरी वात। म्हणजे श्रावण बाळेर कहाणी। वा रे, याडी बापेन कायनेम लेजावाळो। दुःखच दुःख। वा रे वा। बीर वर परपुट खाटी राबडी न 100 टका याडी बापेन खरावा। हा। पण जे टाइमेन वो श्रावण बाळेन मालम वेगो। वा रे वा। याडी बाप कछ, बेटा, हमनेन भूक लागरी रे केलागो। हाव। जना पछ ये काई किदो? काई किदो? ऊ शिरान पुरी बापेन देरो। हा। बेटा केलागो, आज कुणसो सन छ रे केलागो। आज कुणसो दन निकळो? बा केलागो, रोजेर खाणो आपणो ईज छ। कोनी। कोनी, कोनी, बदल। कोनी बेटा कला वो ई छेचा कला भाभेन। छेनी, छेनी। काट राबडी कला कोन शिळे पळाई टकरा सापडू लागत रे कला को। हम, म तोन की कोनी तोन। अतरी बात सांभळता साथ। हाव। श्रावण बाळ सतारे कन को काळ तयार किदो। तयार करतानी काशीन झल्लेगो। काशीन झल्लेगो। लेगो। पण शेवटी तरस लागी याडी बापेन। हाव। खडेर पुळ्या बांधतो बांधतो गो। चलो निशानी करतो। पण दशरथ राजा ओरती बाण छोड दिनो। वा रे वा। वो बाणे माई श्रावणेरो। हा। निदान वेगो। निदान वेगो। तो याडी बापे सार जीवदान देनो का? दे दिनो। तो वरे सार जतेलक चांदा सूर्या छ। हा, वो तोणी अमर छ। वो तेलक वोर नाम अमर छ। वा, वा, वा। कारण कसं? कोनी पोती सांभाळे, सांभाळे। मारी याडी पाडी धरणी ना। मोठी मारी याडी पाडी धरणी ना। अन पुंडलिकेरा देखन भावा। अन सेवा देखन घर चलो यावा। हा, हा, हा। दास केरो फेको। सेवा भाया मारी याडी पाडी धरणी ना। मोठी मारी याडी पाडी धरणी ना। हा। हा, हमारो प्रेमी कनेरो मनक्या। वा, वा। गोकुळराव जाधव। हा। एनेर सामती सुद्धा 21 रुपया देणगी। धन्यवाद सर। हार्दिक अभिनंदन। वा, वा। तो पुंडलिकेरो देखन भावा। वा रे। सेवा देखन देव वोर घर चलो जावा। चलो जावा। पच देव वोर घर जाते बरोबर। वा, वा। मार याडी बापेर सेवा कम वे जाय। हा। कारण हानू ईट वेती। हाव। ईट फेको तो वो ईटे पर भगवान उभो रेगो। भगवान उभो रेगो। ताणी सुद्धा ऊपर उभो छ। उभो छ। कारण फक्त ऊपर भाव चाव छ। हा, हा, हा। अरे, अरे, सेवा भाया, अरे, अरे, सेवा भाया। हरी। हा। अरे सेवा हरी, अरे, अरे सेवा हरी। गोर बंजारो तू कैवारी। गोर बंजारो तू कैवारी। नारेरी तो बनायो। नारेरी तो बनायो नारी। गोळा रवे पावे जो सवार। गोळा रवे पावे जो सवार। खबर तू ले जो गुरुरी। खबर तू ले जो गुरुरी। तारी वाट। जो सेवा भाव।